शरण पशुछि तुमरी अजम्बिल हस्तु नहीं निस्तारी रक्षा कर मते चक्रधारी देख करुछि जेते कसे चोरी घरे हरण करे पर नारी। भाई भाई मत मो गहना गुड़ाक फेरई दियो। फेरई देवी। टंका पैसा जहाँ थिला सब तो नेला एबे मु कौन करिबी? काहाकू गुहारी करिछु? अरे तार जहाँ आनिछु ताको फेराई दे। औ ने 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 तो भाग्य आज भल रे पुओ। जहाँ आजी कहूछि अजामिल ताहा करुछि मनु। अजामिल पंडा कहे हो अजामिल पंडा कहे अजामिल पंडा कहे हो अजामिल पंडा कहे आकाशरे देखो उड़ू अछि चिल आकाशरे देखो उड़ू अछि चिल पानी रे खेल इमिन हे पानी रे खेल इमिन अजामिल पंडा कहे हो अजामिल पंडा कहे अजामिल पंडा लगाइछि खेल एही मो बाहुर बल धरी आण ताकू मने करी आंट रघुआ परिया खंट रघुआ परिया खंट अजामिल पंडा कहे हो अजामिल पंडा कहे अजामिल तू ए ब्राह्मण समाज को आज कलुषित करदेलु। तुमे देदेल पिता ए अजुक दंडे न देखिले व्याकुल हो उठ तुम्भ स्नेह तुम्भ आदर मोते आज व्यथित कर देउछि पिता मोते आज व्यथित कर देउछि। कर्मनिष्ठ ब्राह्मणर वाक्य ऋषि ठारू आहुरी कठिन। तू जेते शीघ्र मो आखि आगरु चली जा कहूची चली जा। हाँ हाँ मु चली जीवी मु ए कलंकित मुहटा आउ काहाकू देखाइबाकू चाहुनी। कपाले मो लेखा अछि घटिब सेई मो धम जाहा करे जाने न पारई विदाय घेन जाउछि दिय मेलाणी अस्थिर न हुओ पिता सुन से सबाणी। चली जीवो ताले हमें एबे करिबु कोन? ना ना मो कर्मफल मु भोगिबी तू ए पथ परित्याग करी निज कर्म रे आगे जा। अजू अजू पिता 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 जंगलर आबुड़ा खाबुड़ा रास्ता
ଚାରିଦିନ ହେବ ଘରୁ ବୁଲୁଛି। ପେଟକୁ ଦାନା ନାହିଁ କି ଆଖିକୁ ନିଦ ନାହିଁ। ଏ ଝରଣା ପାଣି ମୋର ସାହା। ଏ ଝରଣା ପାଣି ପିଇ କିପରି ବଞ୍ଚିବି ପ୍ରଭୁ, କିପରି ବଞ୍ଚିବି? ମୋତେ ରାହା ହୋଇ ସାହା ଦିଅ ପ୍ରଭୁ। ମୁଁ ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହେଁ, ମୁଁ ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହେଁ। ଘୋର ଜଙ୍ଗଲରେ ଘୁରି ବୁଲୁଥାଇ ଜୀବନ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଖାଦ୍ୟ ପାଏ ନାହିଁ। ଦିନ ସରିଯାଏ ଆସେ ସଞ୍ଜ ନଈ। କି କରିବି ମୁଣ୍ଡେ ବୁଦ୍ଧି କିଛି ନ ପସଇ। ଜୀବନରେ ଯେତେ ପାପ କରିଅଛି ମୁଇଁ, କିପରି ବଞ୍ଚିବି ଜଙ୍ଗଲରେ ରହି। ରାହା ମୋତେ ଦିଅ ପ୍ରଭୁ, ସାହା କେହି ନାହିଁ। ହୃଦୟ ବଜିବି ତୁମ୍ଭ ଜପମାଳି। ପ୍ରଭୁ ଦଇ ତାରି କରୁଅଛି ଅଳି। ବଞ୍ଚିବାର ପଥ ଖୋଜି ପାଏ ନାହିଁ। ଏତିକି ଗୁହାରି ଭରସା ମୋହରି। ତୁମ୍ଭ ନାମ ସ୍ମରି ଯାଉ ଦିନ ସରି। ମୋର ଜୀବନର ଆଶା ବିଶ୍ୱାସ ତୁମେ ହିଁ ମୋର ସାହା ଭରସା, ତୁମେ ହିଁ ମୋର ସାହା ଭରସା। ଏହି ମାଦଲ ବାଜାର ତାଳ ଓ ସ୍ୱର ଭାସି ଆସୁଛି ତ। ଯାଇ ଦେଖେ, ଆଗେ ପେଟ ପୁରା ଖାଇବି, ତାପରେ